तव्हां हर रोज़ मीडिया में स्टॉक एक्सचेंज जूं ख़बरूं ॿुधंदा आहियो। नए साल के आगाज पर पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज ने नया रिकॉर्ड बना लिया है। 100 इंडेक्स में पॉइंट्स की कमी हो गई है। स्टॉक एक्सचेंज की क्या सूरत हाल रही तमाम दिन स्टॉक एक्सचेंज की। कॾहिं अवां सोचियो त उहे पॉइंट, इंडेक्स, शेयर वग़ैरह छा आहिनि? अचो त अॼु सम्झूं। फ़र्ज़ु कयो हिकु कंपनी आहे जंहिंजो नालो अलिफ आहे। कंपनी जी टोटल क़ीमत 50 लख आहे। हाणे कंपनी पंहिंजे कारोबार खे वधीक वसीउ करण जो इरादो रखे थी। कारोबार जे वाध लाइ अलिफ कंपनी खे 40 लख घुर्बल आहिनि। कंपनी वटि एतिरा पैसा न आहिनि। हाणे कंपनी छा करे? कंपनी फ़ैसिलो कयो आहे त कंपनी जा शेयर यानी भाङा विकिरो कया वञनि। सादनि लफ़्ज़नि में आम माण्हुनि खे कंपनी जो हिसेदार बणायो वञे ऐं उन्हनि खां पैसा वसूल कया वञनि। कंपनी खे 40 लख घुर्बल आहिनि। उन लाइ कंपनी 4 लख शेयर विकिरो करण जो फ़ैसिलो कयो आहे। हिकु शेयर या भाङे जी क़ीमत 10 रुपया मुक़ररु कई वई आहे। अली अलिफ कंपनी जा 1000 शेयर 10,000 रुपयनि में मुल्ह वरिता आहिनि। जॾहिं कंपनी जा 4 लख शेयर विकिरो थी वेंदा त कंपनी वटि 40 लख अची वेंदा ऐं कंपनी पंहिंजो कारोबार वधाए सघे थी ऐं उन कारोबार में अली जो बि हिसो शामिलु हूंदो। जेकॾहिं तव्हांखे कार वठणी हुजे त अव्हां कार शोरूम वेंदो, पर जेकॾहिं अव्हांखे शेयर वठणा आहिनि उहे अव्हां किथां मुल्ह वठंदो? जिथे कंपनियुनि जे शेयर्स जी ख़रीदो फ़रोख़्त थींदी आहे उन जॻह खे स्टॉक एक्सचेंज चइबो आहे। जीअं त अली अलिफ कंपनी जा 1000 शेयर ख़रीद करे चुको आहे ऐं जेकॾहिं अली जे 10,000 रुपयनि मां कंपनी खे फ़ाइदो थींदो त छा कंपनी अली खे सिधी रीत मुनाफ़े मां हिसो ॾींदी? त सादो जवाबु आहे न। पोइ आख़िर शेयर वठण मां कहिड़ो फ़ाइदो? कंपनी जीअं तरक़ी कंदी त उन जे शेयर जी क़ीमत बि वधी वेंदी। हिकु शेयर जी क़ीमत अॻे 10 रुपया हुई त हाणे उहा पाण मुरादो 12 रुपया थी वेंदी। अली 10,000 में 1000 शेयर ख़रीद कया त हाणे उन्हनि जी क़ीमत 12,000 थी वई। उहे शेयर अली स्टॉक एक्सचेंज जे मार्फत फ़रोख़्त करे 2000 जो मुनाफ़ो कमाए सघे थो। हीउ स्टॉक एक्सचेंज शेयर्स जे विकिरे ऐं ख़रीद बाबति सादो मिसाल आहे। अव्हां ख़बरुनि में ॿुधंदा हूंदा त कराची स्टॉक एक्सचेंज जो 100 इंडेक्स हेतिरनि पॉइंट्स ते बंदि थियो। आज भी कराची स्टॉक एक्सचेंज का 100 इंडेक्स 645 पॉइंट्स का इसमें इजाफा हुआ। 45,387 पॉइंट्स तक ये पहुंच चुका है। 100 इंडेक्स जो मतिलबु आहे पाकिस्तान जूं नाणे जे हवाले सां 100 वॾियूं कंपनियूं जेके कराची स्टॉक एक्सचेंज में रजिस्टर्ड आहिनि। जेकॾहिं उन्हनि 100 कंपनी जे शेयर्स जी क़ीमत में वाध या लाथ अचे त उनखे पॉइंट जी मदद सां ॾेखारियो वेंदो आहे। जेकॾहिं कंपनी फ़ाइदे में आहे त शेयर जी क़ीमत वधी वेंदी ऐं स्टॉक एक्सचेंज जा पॉइंट बि वधंदा। जेकॾहिं कंपनी जा शेयर नुक़सान या लाथ में आहिनि त स्टॉक एक्सचेंज जा पॉइंट बि घटि थी वेंदा। सवाल पैदा थिए थो त आख़िर हिकु पॉइंट जी क़ीमत केतिरी आहे? 100 वॾियुनि कंपनियुनि जे टोटल नाणे खे जोड़ कयो वेंदो आहे। मसलन 100 कंपनियुनि जो कुल नाणो 20 रुपया आहे ऐं अॼु स्टॉक मार्केट 5 पॉइंट ते बंदि थियो आहे। छा हाणे अव्हां सम्झी विया आहियो त स्टॉक एक्सचेंज छा आहे ऐं शेयर्स जी ख़रीदो फ़रोख़्त कीअं ऐं छो थींदी आहे? कमेंट्स में पंहिंजो रायो ज़रूरु ॾींदा। ॾिसंदा रहो इन्फो सिंधी।